कम कर मगर रेट क्या सही रेट गई चेंज यह कलप दना पानस ये गो तो नाम बताइए और आज जो यहाँ पर एक प्रोग्राम ऑर्गेनाइज हुआ तो इस हवाले से बताइए कि एक फार्मर को कितना इसकी वजह से जो है बेनिफिट्स मिलते हैं। सबसे पहले मैं आपको एक बात बताना चाहता हूँ कि हमारी सोसाइटी में सबसे पहली बात जो है कि ये क्या करान ये नफर ये क्या करान यह गई जरूरी गवर्नमेंट मुलाजिम वुचन अमिस एजतच नजर गोच कत दम चीज अजुक यह प्रोग्राम डेयरी गोट फार्मिंग यह तूता बेहतरीन प्रोग्राम यम ट्रेडिशनल प्रोग्राम ओतान कैटल डेयरी फार्मिंग दोद लवान 30 रपी 35 रपी तमें अलाव तथ रेट कि यह दोद गोट फार्मिंग डेयरी फार्मिंग दोद सॉरी क्या वन डेयरी गोट फार्मिंग ये दोद मुहैया गस एवेलेबल गसान यह यूता मुफीद अत हेल्थ बेनिफिट्स सारी खुद बोड़ चीज सू इवन कि सारी खुद अलील बेमार तुस तमिस डॉक्टर सब गोड़ वन छावज दोद चहस छावज दोद तमिस 100% बैलेंस्ड डाइट मिलान अगर सह छावज दोद योत चे गो सह गोडनुक चीज दम चीज अनएम्प्लॉयमेंट वनकस मैक्सिमम लड़के यम आज MSc कर मास्टर्स कर PhD कर डॉक्टरेट कर तम बिचार दपान बेरोजगारी बेरोजगारी मगर बेरोजगारी ग्राउंड लेवल पे अगर इंसान मेहनत करनस तमन्ना तम खुद कोर आज यूनिवर्सिटी ऑफ कश्मीर एग्रीकल्चर यूनिवर्सिटी ये डॉक्टर परवेज साहब यमो कोर इहंद वसादत सत गो प्रोग्राम ट्रेनिंग प्रोग्राम डेयरी गोट फार्मिंग अस कोर आज इनाग्रल प्रोग्राम ये लेक्चर दिख फिलहाल 2 लेक्चर रट ये योतान मोन अंदाज योतान मोन सोच वन कि सारी खुद बेहतरीन बासा मे यो प्रोग्राम जनाब आज तान ये मे कोर्मुत आज तान तीर क्या तीर 10-15 रचमत मे बासान तम खो ज्यादा बेहतर फायदे बाकी शुक्रिया अस्सलाम वालेकुम। डॉक्टर साहब आज के इस जो यहाँ पर एक प्रोग्राम चलाया गया इस हवाले से बताइए। बेसिकली प्रोग्राम पकान चाहे यथ फैकल्टी ऑफ वेटनरी साइंस में चाहे डेयरी फार्मिंग चाहे शीप फार्मिंग चाहे पोल्ट्री फार्मिंग या गोट फार्मिंग अजुक प्रोग्राम यह स्पेशल प्रोग्राम यह थोड़ा डिफरेंट पहम यह डेयरी गोट फार्मिंग पे क्या वनकस डेयरी फार्म गवन हिंद फार्म या शीप फार्म पोल्ट्री फार्म मगर यह डेयरी गोट फार्मिंग वह ज्यादा कॉन्सेप्ट कहें तो ये पे अंदर बोजो पार्टिसिपेंटन निश अमन अमिच अवेयरनेस कह कि यह डेयरी गोट फार्म अम मूजूब अहम यह डेयरी गोट यह छावज दोद अत अहमियत अफादियत तो यह अम सत प्लेटलेट काउंट बढ़ान या यह पेशेंटन लगान यमन क्या मखसूस क्या बेमार यह हेकु तुम बाकिन एक्सपर्टन निश बोजित यह रोज 7 दोहन अस प्रोग्राम कंटिन्यू यथ मज करान पन एक्सपर्ट पन ये 18 डिवीजन मज साइंटिस्ट तम दिन अमन सान पार्टिसिपेंटन अमिच जानकारी अत अहमियत यसान यह गस फलन डेयरी गोट फार्मिंग यह छावज दोद गोस मार्केटस मज रोजन एवेलेबल अजुक प्रोग्राम यह MSME स्पॉन्सर्ड प्रोग्राम अत मन 50 पार्टिसिपेंट्स बुलामित यम मुख्तलिफ जायों पे कपवार पे आमत हंदवार पे आमत बांडीपोर पे आमत गांदरबल पे आमत श्रीनगर पे आमत कह साउथ पे कह यम एस्परेंट्स आमत यमन नो एस्टैब्लिश कर शीप फार्म मगर अमन दिस ये जानकारी कि यह छावज फार्म अत कचा अहमियत अमिस दोदस कचा अहमियत अमिच कचा डिमांड तो यह छावज कचा सहल पालन अत दोदस कूता कीमत नेशनल मार्केटस मज इंटरनेशनल मार्केटस मज ये लोकल मार्केटस मज यह रोज 7 दोहन यह प्रोग्राम दिन अमन पूर जानकारी चाहे शेड कित पे अमन छावजन कंस्ट्रक्ट कर अमन कित पे पे स्पेस कचा अमन थवन अमन कित पे कर फीडिंग मुख्तलिफ सीजन मन चाहे वंद रेत कोल हरद सोत अत मज कित पे अमन फीडिंग कर अमन अगर बेमार गसान तिहुंद तदारुक कित पे करो यह वैक्सीन कर सह कस वैक्सीन कत सीजनस मज कित पे करो अमन छावजन तो बे अत डोजिंग कित पे करो या बाकी सर्जिकल इन्फेक्शन मेडिसन प्रॉब्लम या गायनी हज रिपीट ब्रीडिंग बाकी चीज सोरे यह बच्चे जे अमिस कित पे कर ग्रोथ यह कित पे करो आइडेंटिफाई कस छावज रोज हंदिस माहौलस मज मौजून तो ठीक तो अमि सारी जानकारी दमो 7 दोहन हंदिस प्रोग्रामस मज तो यह रोज प्रोग्राम कंटिन्यू यह ऑर्गनाइज कोर्मुत डिवीजन ऑफ एनिमल न्यूट्रिशन बहुत अत कोऑर्डिनेटर तो इंशाअल्लाह ताला पूरा उम्मीद यम पार्टिसिपेंट 50 मुख्तलिफ जायों पे मज आमत यम तुलान अमुक फायदे।
الحمد لله الحمد لله على نعمة الإيمان الحمد لله على نعمة الإسلام